जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी संझा के बेरा हे, अभी मैं ब्लॉग स्टार्ट करत हूँ। अउ शाम को अभी मोर काम बूता चलथे, मंजई धोवई, पानी कांजी, बहराई बटरई, तो ये काम मोर फाइनल हो गे। अउ का हे कि थोड़ा मौसम, थोड़ा थोड़ा पानी गिरत हे, इसने मतलब कोड़हा छन के कस किथे भाई। ओती दाऊ ह काम करत हे, आप मन ल दिखत होही। त कोड़हा छन के कस जो पानी गिरथे ना, त ओकर से चिखला जादा होथे। अभी मैं एकर भरत हूँ पानी, त पूरा ये परछी अउ ये अंगना पूरा चिखला चिखला हो गे रिहिस, माटीच माटी। त एला अभी मैं पोछा लगा हूँ, अंगना ला ये दे धोए हूँ। अउ लिम्मू बेटा अउ बाकी जो बच्चा पार्टी हे ना, ओमन अभी पढ़े बर बैठत हे, काबर कि होमवर्क लिम्मू जल्दी जल्दी नहीं कर पास ना बेटा। अउ ये दे दू झन अउ आवत हे, ओहू मन ह पढ़ही। अउ ये कुमकुम एकर बैठे हे, चल बेटी तहूँ पढ़ाई कर। थोड़ा गुस्सा में संगवारी हो ये ह। अउ दाऊ ह ना पहली बार आज बाथरूम ला, 1 साल हो गे बने, अउ पहली बार ये दे आज साफ सफाई करत हे। हाव, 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 सही नहीं करे हस। लाइट ह कैसे होथे? आई। एहे में कैमरा में एकदम एहे होवत हे लाइट ह। मतलब झिलमिलाए कस। वोल्टेज कम जादा, कम जादा। कैमरा में दिखत भाई, ऐसे नहीं दिखत हे। हाँ, अंदर के दिखत हे अब, अंदर के हे। चल अब मैं केहे हों त एहा पोछा लगा संगवारी हो, ऐसे नहीं लगाए, काबर कि थोड़ा एकदम गंदा हो गया। मैं बहुत बेर के काम करत हों, थकासी लगत हे। आज प्लीज लगा दे केहे हों। जेन भी बोलत हे, बिल्कुल गलत बात हे। मैं अपन हिसाब से लगात हूँ, लगाते रहता हूँ मैं। वहा दे। चोरी। चोरी। चोरी करे। भाई, वो देख सकते हो, ये खा। गाय गरुवा मन का, काला खाई बात, छह छह ठन एक बरदी पाले हन तेन ह, हैं? दरवाजा ल कोन लगाए नहीं हे। हालत खराब हे, मुंह कान तक नहीं धोना, तब एकर धंधा पानी पूरा चौपट हे संगवारी हो, तेकर सेती थोड़ा परेशान हे। टमाटर सस्ता हे, मगर आप मन सब्जी व्यापारी हो या सब्जी बेचत हो, ते मन ह दुख दर्द ला समझ सकत हो। जब ये नहीं कहूँ कि महंगा हो जाएगी कि नहीं कहूँ भाई, मगर जब से टमाटर सस्ता हे ना, धंधा पानी चलत नहीं हे। टमाटर संगवारी हो ज्यादातर 20 रुपए किलो बाजार में बिकत हे। तो आप मन ये बताओ, जब 20 में टमाटर बिकत हे, तो 60 रुपए किलो में सब्जी कोई लिही का नहीं ले? 20 के 1 किलो टमाटर लिही, त इमे चटनी अपन भूंज के खाए वाला रहिथे। 2 किलो, 3 किलो टमाटर लिही, सब्जी की मात्रा लिही, मगर कम कर दी। तो वही बात है, सब्जी चलत नहीं है। मैं हाँ कल भी 5 बजे बेच के आ गे रहे हूँ, आजो 5 बजे बेच के आ गे हूँ, और घर के साफ सफाई में भूरी के साथ मदद करत हे। देखो, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हो गया ना साफ? हाँ, साफ करत हस दे। एहे लाल लगही ओ बाथरूम क्लीनर। हवय ना सब। ये सकरी लगाहूँ दद्दी। लगा, लगा, लगा। अउ ये गाय ह कैसे हो गे देख ना, हरा चारा खात ना बाहर में, तेकर सेती ये दे नी खात हे ना कांदी ला। काय की संगवारी हो, पानी कांजी गिरत हे ते हरियर हरियर कांदी जाग गे हे ना, तेकर वजह से ये गाय हमर ये वाला कांदी लाए वाले ला नी खात हे। दाई ह शौक में लुअत हे, अभी नया कांदी हे त खाही ऐसे कहिके। अब ये हा। माटी खेल के आ हे ओहा। हाँ, ये झगड़ा या माटी खेल के आए कर, देखो संगवारी सीन। एहे मेड़ वेड़ ला हुदेने होही। मगर हमर घर के अतका गाय कोनो ऐसे नहीं है, चल तो हाथ लगाबे त तब मारे वाला। नहीं, गलत। कि हाथ लगाबे त खजवाए बर खड़ा हो जाही, या ऐसे नहीं, मारे ल धरथे, ना दुहन धरथे। दूसर घर के मन तो खड़ा हो जाथे। मारे नहीं, इसने मुड़ी ल डोलाथे, एको घाव नहीं मारे हे अभी। मारे नहीं, मतलब वही तो आएगा, ये दे, ऐसे, ये दे, डर्रा जाबे, दुहन तक नहीं दे। अतलंगहा हे संगवारी हो, अतलंगही न अतलंगहा। हमर घर के गाय बछरू मन ह। पानी भरा गे का? पानी भरा पानी भरा गे। अउ इती बर देखात हूँ आप मन ला, ये जतका आप मन देखत हो चारों लइका, ये सब नाटक हे। बस पापा आए हे, पापा ना थपड़ाही कि ना खोले भसे, अउ कोनो नहीं पढ़े, अउ सिर्फ कोनो कलर बनाही, कोनो काही करही। एखर मन के ऐसे नाटक चलथे। लिखत हे ही सिद्धू, देखो अपन होमवर्क लिखत हे। चंदन भी ये दे अपन होमवर्क लिखत हे। टाइम पास हरय। लिम्मू भी अपन होमवर्क वाले कॉपी निकाले हे, अउ कुमकुम हा वो भी निकाल के बैठे हे। वो कलर करे बर बैठे। नहीं बैठ करे। अउ मोर चंदन के राइटिंग ल देखो संगवारी हो, ये इंग्लिश के एक नंबर न रे। हाँ। ए, लामे बड़े ऊ के मतलब लू आथे। बड़े ऊ के, बड़े ऊ के। छोटे ऊ के बोले हे। दीदी तो छोटे ऊ के लिखे रहिस हे। ऐ, चल ठीक हे। आज के मंडी भाव बता दे। आज के संगवारी हो, लाल भाजी के मंडी भाव बतात हंव, 33 रुपया किलो बिके हे कि कहाथे। अभी ठीक हे भाई, मतलब पोजीशन हे त अउ मैं 2 किलो भांटा ला, जेन बचे रहिस ना, तेला 20 रुपया में दे हंव। हाँ। अउ मंडी में का बिके, हमर जेन कहीं नहीं भांटा, तेन 25 रुपया किलो, सफेद भांटा। हाँ, जे हमर सफेद भांटा भटई हवे नी का, वो 25 रुपया किलो बिके हे कहाथे। अउ जो 2 किलो बचे रहिस हे भांटा, तेला ये ह दे के आहे गाँव में, देख अभी गंवई किंजरत रहिस ना, त दे के आहे 20 रुपया में। 2 किलो दे हस 20 में। हाँ, अउ ये है कि गाँव, शहर अउ गाँव बहुत फरक है। सब्जी मन ह गाँव चले। हाँ, ये टमाटर सस्ता हो गे, मगर रेट ह सब्जी मन के अभी हवे संगवारी हो, तेकर सेती हरे। अउ गुलाबी भांटा 12 रुपया किलो। देख, गुलाबी 12 रुपया किलो, जैसे तैसे अभी हवे। बंद करा। धनिया भर तो काली भर तो चली, कद्दू दिन चली। का? धनिया हमर। पगलू, धनिया गलत हे। धनिया नहीं, ये है भाजी। धनिया केहे से हाँ, लाल भाजी है। हाँ, कल अउ चलही। ठीक है संगवारी हो, अभी आप मन ब्लॉग में बने रहो, मैं हा आगी बारहूँ। मतलब मैं हाँ। हाँ, ले। मतलब? मैं संभालूं कैमरा लेके बात हरे। तो कोई बात नहीं, अपन खाली है अभी। बिंदास। अउ माँ ला पेमेंट कर देथन संगवारी हो, भाजी के पैसा दे लगी, आज 1400 के बने। पेमेंट आज 1400 को। लाल भाजी के पैसा। 1450 के का। भाजी भांटा, लाल भाजी। तीनों के हरे? हाँ। वो भाजी भाजी को होते हो। आई। अभी संगवारी हो 6 बज के 10 मिनट हो हे, अउ सामने हमर पड़ोसी पारा ना, ये दे अभी अभी रोड ला, मतलब अपन दुआरी ला, ये करे पीसीसी का कहिथे ढलई, अउ पानी ह चालू होवत हे, त अभी झिल्ली उल्ली ला के रखे हे, अउ पानी गिरही ना, सब्बो खराब हो जाही बेचारा मन के। अरे वाह, मुर्रा नहीं रहिस हे। मिक्सचर बस लाए हस? तो मुर्रा कहाँ लाबे? बाबूराम दुकान जा। पानी टपके। छत्ता धर लेना बेटा। तो ये ला संगवारी हो, हमन भेजे रहेन, कहाँ भेजे रहेन? 50 रुपया धरा के दुकान। तो 30 रुपया के मिक्सचर ला हे। मिक्सचर महंगा हो गे लगत हे, एक पाव नहीं है, कम है। 30 रुपया के लाए मिक्सचर, 30 के मिक्सचर, 20 के मुर्रा ला। पानी बादर में संगवारी हो मुर्रा मिक्सचर के जुगाड़ चलही अउ चंदन जावत हे मुर्रा लाए बर। तो आज के वीडियो संगवारी हो यही मेर समाप्त करत हन। हमर छोटे से व्लॉग टाइम पास वाला आज के घर वाला वीडियो कैसे लगिस आप मन? का लगी? सब्जी। का का? सब्जी चुचुटिया गोभी है। तो छोटी सब्जी ले बर आए, सब्जी वगैरह देथन, मिलथन आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।